गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। प्रत्येक साधक भाई बहन मन के और प्रत्येक सनातन आदिवासी भाई बहन माई मन के मोर राधे राधे कीर्तन दल कर तरफ से सब कोई के राधे राधे। आज एगो नया विषय के आलोचना करे कर लगी उपस्थित हुई हूँ, जेकर में 10 गो महाविद्या अर्थात माय कर जे 10 गो महाविद्या है सेकर आज जयंती धूमावती जयंती कर नाम से आज जे 22 जून जे तारीख है, ई तारीख में आज हम धूमावती जयंती कर दिन है। तो महाशक्ति माँ पार्वती कर जे 10 गो ये रूप है, ई 10 गो जे महाविद्या, ई 10 गो विद्या में आज धूमावती जयंती है के ये धूमावती जयंती के लेके आज आलोचना करे जाती। 10 विद्या में ई है के 7वें नंबर विद्या जे के मनाल जाए और इकर प्रमुख बात का है कि इकर स्वरूप बा इकर आकार कैसे नहीं। इकर आकार आहे धुआं और वृद्ध अर्थात बुढ़िया, धुआं और बुढ़िया। इकर से हमें का बुझी हमीन कर जिकर जीवन में कष्ट, दरिद्र और दुख भराला है, यही के निवारण करे कर शक्ति रखेल क्या माँ धूमावती। आज जेठ महीना कर शुक्ल पक्ष कर जे अष्टमी तिथि चलो थे, इकरे में आज माता धूमावती कर जयंती उत्सव। आज कर दिन में माता धूमावती कर प्रकट से उत्सव हो रहलक और पार्वती जे समय कैलाश में विचरण कर रहलन सेहे पहाड़ हठात करके माता पार्वती के भूख कर अनुभूति होलक। पर से समय में ई भूख कर अनुभूति मतलब भूख लागलक के माता पार्वती के, पर से समय में कैलाश में कुछ भी खाए कर चीज ऐसे जगह में रहला जे जगह में कैलाश में खाना कर तनिकुन समय जुगाड़ करे के लिए समय लगता। सेहे समय में भूख लगलक से जने माता पार्वती भगवान शिव के कहलक जे मोर लगिन तनिक मोके बहुत भूख लगोते, तनिकुन मोर लगिन खाना कर व्यवस्था कर दे, मैं तो एखन हिया नौतुन आई हो। ई समय में कैलाश में माता पार्वती नौतुन शादी हुई के जाए रहला और माता पार्वती के सेघने कहे भगवान शिव कहला ठीक है देवी, तनिकुन तो इंतजार कर, मैं एखने तोर लगिन खाना के लाइन दो बा भोजन के व्यवस्था करो थे। पर बहुत समय बीतल कर बाद में भी खाना व्यवस्था करल नहीं गेलक और हिने माता पार्वती कर भूख और तीव्र मने बड़े जोर से भूख लगे शुरू हो गलक। सही समय में भगवान शिव जगह अलग भगवान शिव जेखने अलग सेखने माता पार्वती का करलक भूख कर मारे एहे भगवान शिव के दिन पूरा शरीर के लील लेलक। इहे लील लेलक बा खाए लेलक। से समय में भगवान शिव कर शरीर में घेंचा में का रहे? विष रहे। ये विष को भगवान शिव कर घेंचा में रहे कर कारण से माता पार्वती कर शरीर से धुआं निकले शुरू हो गलक और माता पार्वती कर शरीर का हो गलक? वृद्ध अवस्था हो गलक, जैसे बुढ़िया माने हवे सीनियर अवस्था हो गलक। और यह अवस्था के देख के भगवान शिव सेखने इकार नाम दिलक धूमावती और इका आशीर्वाद करलक जे धूमावती जेकरो प्राणी कर। जीवन में यदि कष्ट, दुख, दरिद्र, ऋण से जे मने जोड़ित रहबे, मन जोड़ाए जाए रहबे, से मने यदि आपन जीवन से ई प्रकार कर दुख कष्ट से निवारण कर लगी, हे देवी, तोर जे धूमवती देवी कर आज कर दिन में, जे कि शुक्ला पक्ष, जेठ महीना कर शुक्ला पक्ष कर अष्टमी में तोर प्रगट होलक और ई दिन में जेहर तोके पूजा करी, सेकर जीवन से दुख, कष्ट, रोग, ऋण से मुक्त होए पारी। तो आजकल यह विशेष दिन बा आज धूमावती जयंती आज कर दिन है के आज हमें जे दिन में 22 जून आज ओहे दिन है के। ज्योतिष वैज्ञानिक मकर आज कर दिन में बहुत बहुत खास मनाल जाए। का कर लगे जी हर आज कर दिन में मंत्र जाप साधना करें, से मकर जीवन कर बरखा से बरखा कष्ट, ऋण, रोग, कष्ट से मुक्ति कर रास्ता पाए जाए। सेकरे ले आज हमी मन या धुमावती जयंती ई जे हमीन कर काइल जे आज से हमीन कर धरती छुआ चालो थे, सेकर में ई तीन चारों दिन, तीनों दिन में भी तीनों कर दिन बहुत गुरुत्वपूर्ण है। आज केकर जयंती के मनाती हमें, केकर जयंती कर बात बतल है? धुमावती जयंती कर बात के बतल आहे। ये महीने सोचो था जे मग जे जीव कर जीवन में ऋण, कष्ट, रोग, दुख से पीड़ित है, से मने आज कर दिन में ज्योति धुमावती, माँ धुमावती के पूजा करो था, सादा रंग कर फूल चढ़ा था, तो अवश्य उमाकर जीवन से दुख दुख के हर ली माँ धुमावती। सबकर से पहले आलोचना कर रही 10 गो महाविद्या। 10 गो महाविद्या में से ई सातवा है के कि हाँ धूम्रवती। आज कर जे दिन ई 10 गो में नक्षत्र शास्त्र में 10 गो महाविद्या का बारे में बताला है। सेकर में सबसे पहले कौन सा विद्या है के? सबसे पहले माँ काली, जे समय और विनाश कर देवी है के। दूसरा कौन है के? माँ तारा, जेहर संकट के हरे कर शक्ति रखे और मोक्ष कर प्रदान करे दूसरा। तीसरा कौन है के? त्रिपुरा सुंदरी, जे विश्व ब्रह्मांड में सबकर से सुंदर जेहारा है, से है के त्रिपुरा सुंदरी और तांत्रिक साधन कर देवी भी त्रिपुरा सुंदरी के मनाल जाए। चौथा कौन है के? माँ भुवनेश्वरी। माँ भुवनेश्वरी कर सृष्टि और स्वामी है के और भौगोलिक सुख प्रदान करे वाला। पांचवा कौन है के? छिन्न मस्तिष्क, साहस, आत्मा बलिदान, विचार सुनिश्चित कर प्रतीक। माँ छिन्न मस्तिष्क कर जगह केकरो यदि कोर्ट कचहरी में विचार यदि सही से नहीं होला, मैं निर्दोष रहलो, फिर भी मोके आज दोषारोप करके मोके जेल में भुगा दिलाई, यदि केकरो यदि नियर जीवन में घटना है, से माँ छिन्न मस्तिष्क कर पूजा अर्चना करो थे तो पुकार विचार से घने माँ छिन्न मस्तिष्क करी। और छठवा कौन है के? माँ भैरवी, उग्र रूप कर देवी कहल जाए माँ भैरवी के। एगो हमीन कर मन में जे भय रहेल, से भय के दुख दूर करे और शत्रु मकर दमन करे के हर माँ भैरवी। शत्रु मकर दमन करेल माँ भैरवी। तेकर आज जे सातवां नंबर कौन है के? माँ। धुआवती। माँ धुआवती दरिद्र, संकट, दुख और अभाव के दूर करने वाला कौन सा है के माँ धुआवती, जेकर आजकर जयंती, जिकर में हम आजकर विषय के लेके आलोचना कर ली। और आठवां कौन सा है के बगलामुखी। ये बगलामुखी शत्रु का बानी और गति के रोके सके। शत्रु कर बानी, शत्रु तोके यदि कोनो कहत है, उकर तोर प्रति उके ध्वंस करे का बात, के मिटाई देवे कर नाना प्रकार कर जे तंत्र गुदा चलाए, सेकार गति के नियंत्रण करे सकी यह बगला मुखी। नौ कौन है के महाविद्या में माँ मातंगी, जे बानी, कला, संगीत और ज्ञान कर देवी है के। और आखिरी और 10वां कौन है के माँ कमला, जे सुख, समृद्धि, धन प्रदान करे वाला, मोक्ष प्रदान करे वाला लक्ष्मी कर स्वरूप जे माए रहेल, सेकर नाम है के माँ कमला। तो ई 10 महाविद्या, 10 गो शक्ति माता का, और यह 10 गो शक्ति में आज सातवा माता कर जन्म दिवस बा जयंती दिवस कर धर्म चर्चा के यह जगह विश्राम करत हूँ। कल और एगो विषय लेके निश्चय आलोचना हुई। तब तक के लिए सब कोई के राधे राधे। 10 मिनट करके।